जय राम जी की। मैं रोहित राजई भावनगर से स्वामी लीलाशाह महाराज की इस वाणी में आपका स्वागत है। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 30 दिसंबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है मौत की याद। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि मौत को याद करो। कहोगे कि मौत याद करने से क्या होता है? इससे कभी मोह नहीं होगा, न तो किसी से बैर विरोध रखा जाएगा और घर को धर्मशाला ही समझोगे। जय राम जी की। मौत को याद कर ले ताही बुलाओ ना कभी, जान मन में मरण का दिन निकट आया है अभी। जय राम जी की। यदि कोई सच्चा संत हो वह किसी को कह दे कि तू बुधवार के दिन 8 बजे रात को मरेगा, तो फिर समझते हो कि उसे खाना पीना मीठा लगेगा? क्या उसे दौलत याद रहेगी? कभी नहीं। जय राम जी की। संतों का काम है उपदेश के द्वारा मार्ग बताना और जिज्ञासु का काम है पुरुषार्थ करके कदम उठाना। किंतु केवल बातें करता रहेगा वह आगे चलेगा ही नहीं, तो काशी में कैसे पहुँचेगा? जय राम जी की। तारीख़ 30 दिसंबर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे मौत जी यादि। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त मौत यादि करियो। चवंदा त मौत खे यादि करण सां छा थो थिए? इन करे कॾहिं मोह न थींदो, न की के कंहिंसां वेर विरोध रखिबो ऐं घर खे धर्मशाला सम्झंदा। जय राम जी की। मौत अपना याद कर ले तां बुलाओ न कभी, जान मन में मरण का दिन निकट आया है अभी। जय राम जी की। जेकॾहिं को सचो संत हुजे उहो खणी कंहिंखे चवे त तूं ॿुधर ॾींहुं 8 बजे राति जो मरंदे, त पोइ सम्झो था त उनखे खाधो पीतो मिठो लॻंदो? छा धन दौलत यादि रहंदसि? असुल न। जय राम जी की। संतनि जो कमु आहे उपदेश द्वारा मार्ग ॿुधाइणु ऐं जिज्ञासुनि जो कमु आहे पुरुषार्थ करे कदम खणणु। जय राम जी की। सतगुर सुमत ॾे मूंखे अहिड़ी, मां तुंहिंजो नाम जपियां। सतगुर सुमत ॾे मूंखे अहिड़ी, मां तुंहिंजो नाम जपियां। हो साईं लीलाशाह बाबा लीलाशाह, साईं लीलाशाह बाबा लीलाशाह, स्वामी लीलाशाह बाबा लीलाशाह, स्वामी लीलाशाह बाबा लीलाशाह। हो दर्शन रोज कयां, दिल में ध्यान धरां। हो दर्शन रोज करां, दिल में ध्यान धरां। ओ पंध करे प्रीतम, मंदिर रोज अचां। हो दर्शन रोज करां, दिल में ध्यान धरां। पंध करे प्रीतम, मंदिर रोज अचां। स्वामी लीलाशाह बाबा लीलाशाह, स्वामी लीलाशाह बाबा लीलाशाह, स्वामी लीलाशाह बाबा लीलाशाह, स्वामी लीलाशाह बाबा। लीला शाह।